लिया का ला तक कॉपिया करे चल लिया का मम्मी के हो नानी रे हाँ नानी के बोलावता अपन नदियों के भूल जाई का रे आज ही बता तेरे बोला ना खुश रख अरे कतना ही घाम में ही ना कि तोर मन ना कबो कर लगे कपार पहाड़ी उंद के चढ़ी कपार पहाड़ी एक त बेग बा कपार पहाड़ी ले दे हम ले ली बेग बाप रे कल के सुबह रही चल रहते ई न होती हती गोड़ बता तनी सकराए चली आओ हमर बाबू में आ जाई का आ हे जी रे बचौ अरे हमर बाबू का तना घाम में तू हूं एकदम जा का करनी नानी एकदम मियाज थाग भया आवत रे सुबह रही फोन ना कोला चाला कैसे आ गइल हई आ जान माने नानी का आवे में फोन करके का अपन फोन कर लेते त मामा के ना भेज दे रहती गड़िया लेके तोरा के ले आवे खातिर छोड़ ना ए कन्या मामी का मामा जी तनी पानी लेके आओ बाबू आइल बा बाचा हमारे बड़ी राजी हियो खूब राज तो तोरे खाली चलते वो तेरे राज करते थे हां एगो घर के काम खाली खाए बना के सूते के ओकरा काम बाटे सुतावा बाहरो है बाबू आगे पानी दिखा बोलक मामी खुश रही पैर ना छुए के चाहिए भगिना की मामी के इधर बाबू पानी ना छुए के तू गोड़ लागल तब हमरा के हां तोहरे गोड़ लागे के चाहिए हां ठीक है ना कहता पून हो जाई लागला गोड़ तार तक का तार माई सिखा के विदा कइले हमनी के रलिए सास त कहत लेकिन भइने के अब बाभन बराबर होके गोड़ लाग लेबे के चाहिए जब हम लागत त कहते कि लगबे मत करा तो इनका लगे के ना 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 मामी से भगिना के भगिना पैर छू लेंगे ना तो मामी से पानी पी लो आ लिया जे होतन की पंखवा लगे बबुआ के बैठा दे बड़ा गर्मी भइल बड़ी गर्मी होता है जन लोग हम जातन तनी हो बकरियन के घास लिया के भौजे दुआरवा पर धइल लिया के डाल दही ठीक बा अम्मा जी जा लिया के ठीक बा ए बबू चल जी घर में जो हम जाते हैं हां पंखवा लगे तन के हवा कर बैठ लिया के जइरो तबे भगिना जी का हाल बा सब ठीक बा घर में बताएं सब ठीक बा सब ठीक बा ना मामा पर ध्यान दे तो कि ना मामा का ध्यान देती हैं तो मामा ने कौन ध्यान दे तो आइल बने हम वही खाती अच्छा लाहे लाहे पी लौटा के दे पी लेनी हम पी लेनी तब को नहीं मम्मी तब और सब का हाल बा खाए मिचरवा अबे मिचरवा हटाओ तारा के देख अब हमार भूख लगता तो बाकी इतनी करी बड़ी ठीक लागत हूं ना कहिए ले कहिया ले का ढेर दिन पाइल बनिया कहत कहिया ले पहले आई रही तो देखत रही कि लागत रहे कि यही तरह रहो दू बार पातवा तंगी तो चिकन आ गइल बा हाथ गोड़ा हाँ खाली- खाली मामा के खाली मम्मी कहियन कि हमनियो के खाइल जी कुछ हाँ तो रही घरे खा पी के जाए आज मत जाए आज जाइम थोड़े एक बार खा के जाइम तो हाँ ठीक है का बनाई शाम के चलो मम्मी घर में चल के ठीक है चलो आओ मम्मी मामी के तो दम बिस्तारा दम झकास भइल बा ना हाँ सुती आई जे सुतम हम माने सुतम तू बैठल हु ना ये कोनो मतलब भइल बताओ तो आओ मम्मी आओ हेजा मते आओ हेजा ए मम्मी हाँ मते मम्मी जाने जोहिया से तारा के देखले भई न आई रोती घरी मामा के सलिए में नहीं रही ओही दिन से दम हमार तारा पर दिल लागल बा ये भगवानी का कथी भगिना ए कब कथी भगिना कहते भी सही में तो तो भगिने नहीं लागा में बतिए नहीं कुमाना मजाक वो मजाक आधा होला हम जाना तभी मम्मी तारा से प्यार हो गया यार बाबा हमरा ले अच्छा मम्मी कर लू कि ना हमारा से प्यार तू बताओ ना कर लू ना तो ना कलानी और मदे हम छोट देखे के भाई मामी ऐसा मत समझिए सब सही बा वो सही बा माने देखाई का है जी ना ना वो जरूरत नहीं मामी एगो चुमा दे रहा आई हो दादा अम्मा जी गोयल बनी देख नानी ना आई जानत या कि आइल बा ढेर दिन पर त अपन खियावत पियावत हो जा अपन जहाँ अम्मा जी आ जिम ना तो हमारा के अरे ना आई नानी ना आई तू काहे ने को बतिया मानत नानी जानत या कि गोई आइल बा ढेर दिन पर नतिया अपन तंगे आराम उराम कले घरे जाके आराम करी तब देख मन आराम करे खातिर नहीं
इतना दिन पहले तू कहतो ऐसे ना होइसे। ए बच्चो पहिले अम्मा जाए दे। अरे उ तो औरी हमर दम दिमाग टेंशन में कहत देखे ले कि जब प्यार के भूत सवार बा ओकरा नरिया लागल बचवा के उन घर को भुला त का बचवा के घर में भी जाए रहता। जाए जाए सुन के अरे उ जाई न तो अम्मा जी चिल्लाती सब कर ले। सुना ना बच्चो दम वो हमरा के पगला दी बेरा तो रुक आओ ते जे रही है नहीं कि भाग दी हे भगवान हम तो जानती ना रही कि हमर भगिना हमके बियाह से पसंद करत रही बाकी हम ऐसा मौका खोजत रही। चलो ऐसे भी बता रही ना कि बाहर गेल बते आ जब चाहती तो हो जे बाकी बीचवा में के ना अम्मा जी कहाँ से चिल्ला देले टपक गई कहाँ गई नहीं ऐसे हम इंतजार करो तनी अभी करें का कॉल क्या आवत हम नती आइल वाले के जाए दो अब देख लेले बा गांव न का चिल्लात रही रे। ये बच्चो ये कहत रहनिया न कि गांव देख लेला त तनकी समाचार हमन बतियो ना चल गेला आराम करे तो कनी तनकी बतिया ने हम चल बहुआ पूरी घूम खास तर अबे ना करती आज काल ना बात होई त तोरा ले। ए बच्चो जीवा कुलाई रहला कि तनकी लइकी ठीक बिया न हां सब ठीक बे। अब पाहु बावन घर एक काम करत रहे। अरे हम त ई जनिया के डेरा त बैले त डेरा त रनी के भला कैसे कैसे आ गेल अब गांव देख लेले अब चिंता नहीं के न अब का देख ले मैं एक बार अकेला हूं आ जाई कब आए कोई तो कोनो दिक्कत नहीं है ना दिक्कत है जाए दे मामी तार बहुत बढ़िया हमारी मीठा पानी बढ़िया से पियोली हां मामी त देबे के लिए मीठा पानी पिएबे के लिए कहले कि आई खा ली हम कहीं रुक जा नानी गोरा जाए तब 4 दिन रही 4 दिन के बाद जे अभी जाए के नहीं खी जल्ला आज हम रहम मामी तो ध्यान दिहन त रहम मामी ध्यान दिहन त खाना पीना देबे ना करियन तू चल जेबो और त ना दिहन त भगे ना जिनका पर अरे ना बचवा खाए पानी दी ही ओकरो मुंह लागेला कहत रहली अच्छा ठीक है बीचा में हमरा से कहत रहे कि ढेर दिन देखले हो गेल उनकरा के बोलैती ना त तनकी देख लेती आ देख नाव लेते लेते ते आ गइली जाए दे जो जा तनी घरवा कहाँ जतड़े जो समाचार कॉल लिए ना तो कहियो ना कि बढ़िया से समाचार ना कइले हां जाते मामी ले वेट कर ई नतिया अंसियात काहे बा जैसे बुझाता कि भादहा बेंग भइल बाटे वैसे बोलता कि बोला काहे ने ले ले बड़ी अरे बोलाई ना तन के ढेर दिन पयार लो त समाचार के काम रहलो त कने के तन के समाचार पूछ ली त तू न तिवा गुताइल बड़ जाए दे जे 10 दिन रही आराम से आ ना ई तरह के अंसिया बना बोले जाए हमार अपन काम बता काम देखब कि तरह के पीछे पीछे लागत रहब ठीक है भइलो घूम फिरे आ गेलो त जाता नहीं तनी दुआरवा दे घूम के बकरियन के तनी घास ले ले आई मामी ला त सूट गई का अरे उठाओ उठते नहीं की मामी अरे बाप रे बाप मामी तो मामी ना उठो अरे उठा ना तो खोल देन सड़ी होता मम्मी अरे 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 रो रही जगह करते हैं का करतनी भेंट करे लेन त करो तिनका समाचार ना लिही मम्मी दूर रहो की बात करे दूर माने दूर रहे खातिर नहीं हम सटत हैं तू हटत है दूर नहीं ना तो अम्मा जी के चिल्ला दूं हम गजब मामी तू बात करता है तंगी भगिना हइबे कहीं जानते बा मामी म्यादा होकबे करला तो से काम और मामा ने की का करो रे सते माता हक पूरा करे मामा बावन हम नहीं की भगिना नहीं की ना आधा ना होला हमार मामा ने पूछिया था कि ना होला हमार आधा देखिए हमार बिस्तर पे से जाई रो उतरी तभी ए मामी दे दो ना जाई हटम के ना ना हटम जा मामा ने कह दिया कि मागत रहन भगिना हां अम्मा जी ई का चिल्लात मामी को दे अम्मा जी अरे अरे दम मामी को दे हम काफी दूर रही हैं अम्मा जी देख झूठे क्या कर दे नानी क्या कही कि कुछ करता का हटे उतारिए मचाई बिस्तर पे से हटे ना मामी दे दे हम कह दी ना देखियो हाथ पार करती रोना हमारा हाथ भी उठ सकेला देख मामी अब हमार मन करत है बेला तू देत नहीं कुछ काहे के बोलैलू हां ना आवत रही त भगिना आवते नहीं कन आया गुनी ना तो भागल जेते उतना दूर है मामी दे दो खाली एगो चुमा दे दो आई करत तारी दे दो मामी दे देखिए जाए जाम के नहीं जैसे ना देबो ना
तो काहे के बोलैलू फोनवा करके? हम ना बोले ले अम्मा जी बोले लो हम कहे के बोला जीरो रखे दे दे ना देबू ना मम्मी ठीक बा मत दो ना ना जा दो मत सुते दो ऐसे सुता ना वन तो हमरो करता बाकी का करे मार दे तनी चौका पे ए बाकी ना सुनता नहीं क्या हो मम्मी? लिए एगो चुमा देता नहीं देखो नानी हमारे कहले रहे कि 4 दिन रही है, आज 10 दिन हो गई आ देत नहीं खो 4 दिन कहले रहे के। अच्छा ठीक है ली दम मम्मी दे दे। कितना मजा देता हो मम्मी। कैसा लग रहा है हवा दे दो मम्मी ना। दम तार चुमा तो जान मारा था हो मम्मी। ये मम्मी तनी हेतर हो गया ना क्या था सुता ना तुम कहला सुता ना हेतर सुता ना अच्छा हटी सुता मन कर कब है ओए देखो नतियन के बेटन कहने की का हो तरला तरम नहीं खेला ठीक आदमी कहेला कोह तोनी की नतिया के कोले रही 4 दिन में जाए के ती काहे के जे 13 दिन लगौले बा यही रहते 13 दिन लगौले बड़े का कर नहीं कुछ कइला है सुता रही त सूता रही ती इतना चपक के सूता तर कोह तोर बियाह करवा दी देख नानी हम सपना देखत रही तू बिना मतलब के झूठे कहली हमरा के का करत नहीं बताओ त अच्छा पकत रहे तोरला शरम नहीं खेलागत की मामी हड़ी रे भेड़ुआ ई का कहत रही चपकत रही हम सपना में चपकत रही त यही ले हम कहनी है कि ते थाकल खेदाई आइल बोले तो चल आराम कर ले लेकिन ते धीरे धीरे 10 दिन ये जे रह के ए जे परिवार सुना हो एने आवा आराम करत रही रे सुना है नहीं आवा ना नतिया सांझ चोझे गांव में आज हम फोन करके बेटिया ले कहतनी आज हम फोन करके बेटिया ले कहतनी एकदम सह गइल बे ना ना तोरा बियाह कल बहुत जरूरी हम सपना में सुता रही झूठे के तू हमें कहत रही हनी सुना हो आ तारा ला शर्म नहीं लागत हो आदमी कहला कि भय नहीं बावन बराबर से ना सतड़ू कर के लेके सुत तड़ुआ हम तो जानी कि तू बहुत बढ़िया बड़ हो लेकिन तार विचार एकदम गंदा बाटे तार के मन तो नहीं कहत हम पतो हम मानी मन तो करता कि बढ़िया तक बैला दी जो नोरे सोचते अम्मा जी वो बात नहीं कि हम का करत रहलू सुतल रही अम्मा जी सुतर वो सही सुते के चाहिए अब बोले सबूर सीख नहीं तो कहीं जे हमर बेटा हो ना तो बोटी बोटी काट के फेंक दी ले जाके तालाब में जानत नहीं कुत एकदम भइल अपना मन के मन बहकुत तार मन बहकुए बना छूट जाई माने मतलब कि अम्मा जी इतना सुना दे में तेन कहाँ से आगले बोलना उनकर फोन आता बतियाली पहले